छत्तीसगढ़ प्रदेश म मौसम के शरारत म एक नजर डालबो। रायपुर के मौसम विभाग ह काली छत्तीसगढ़ के मौसम के विषय म कुछ जानकारी दिस हे। मौसम विभाग के कहना हे कि ये जानलेवा गर्मी के बीच म प्रदेश म कहीं राहत के ठंडी पुलार घलोक पड़े हे। तोकापाल, बस्तर, दरभा जइसन क्षेत्र म हल्की बारिश संग शीतलता के स्वागत हे। छत्तीसगढ़ म काली अधिकतम तापमान 44 डिग्री के बिलासपुर के रिहिस। न्यूनतम तापमान म सबले कम कबीरधाम, कवर्धा के 21 डिग्री। मौसम विभाग ह बताइस कि एक द्रोणिकी विदर्भ ले दक्षिण तमिलनाडु 0.9 किलोमीटर के उचार म विस्तारित हे, जेखर वजह ले छत्तीसगढ़ के मौसम प्रभावित होवत हे। फेर मौसम विभाग के कहना हे कि आज कहीं बरसात होही, त कहीं ओले घलोक पड़ सकथे, अउ कहीं-कहीं 30 ले 40 किलोमीटर प्रति घंटा रफ्तार संग तेज हवा घलोक चल सकथे। उत्तर पश्चिम से गर्म हवा, जबकि दक्षिण से अपेक्षाकृत ठंडी हवा का आगमन है, वो लगातार बना हुआ है, जिसके कारण से प्रदेश में अभी मैक्सिमम टेम्परेचर में विशेष परिवर्तन होने की संभावना फिलहाल नहीं है। एक सिस्टम है जो बिहार से लेकर के उत्तर छत्तीसगढ़ तक एक द्रोणिका बना हुआ है, जिसके प्रभाव से मुख्य उत्तर में हल्की वर्षा होने या गरज चमक के साथ छींटे पड़ने की संभावना है। इसी तरह से दक्षिण में भी बस्तर संभाग और उससे लगे जिलों में एक दो स्थानों पर हल्की वर्षा होने या गरज चमक के साथ छींटे पड़ने की संभावना है। प्रदेश में एक दो स्थानों पर गरज चमक के साथ अंधड़ चलने और वज्रपात होने की भी संभावना बनी हुई है। आज के बेरा त गुजर गे। हमन ला कमेंट बॉक्स के माध्यम ले जरूर बताओ कि आपके क्षेत्र म मौसम कइसे रिहिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।